हेलो संगवारी हो, जय जोहार। हमर न्यू ब्लॉग में आप मन के स्वागत है संगवारी हो। अउ आज आए हन हमर मम्मी घर में, मतलब कहीं काम से आए रहे हन तो आए हन हमर मम्मी का खाना खाए बर। तो अभी जाए नहीं हन संगवारी हो, 4 बज गिस ने, मतलब 3 बजे आए हन। तो मतलब आधा घंटा रेस्ट ले हन, खाए हन। अउ मतलब अभी जाबो संगवारी हो, मतलब मैं रेडी भी हो गई, मुड़ कोर डारे हूँ। अउ एक एक ठो पानी भी गिरत रहे संगवारी हो इदे। अउ अभी बारी कोती एक ठो ब्लॉग बनाबो कहिके आए हन। अउ कतना घर जाके अभी सांझ हो जाही संगवारी हो, मतलब एडिट करत करत भी टाइम हो जाथे, तो बना ले रहबो तो बन जाही तो डाल देबो, ऐसे कहिके बनात हन। अउ काम से आ रहे हन संगवारी हो सुबह से, तो हमर काम ह 3 बजे होइस हे, ओकर सेती मतलब खाना खाए बर आए हन, बहुत ज्यादा भूख लागत रहिस कहिके। अउ मम्मी खाना बनाए हन कहिके बोलिस भी, तेकर सेती आए हन संगवारी हो। अउ बारी कोती घूमत हन, अउ एमन अभी कुछ नहीं जगाए हे संगवारी हो, मतलब फली जगाए हे, फली। नहीं, अभी कुछ नहीं है। अउ ए साइड में भिंडी बसे दे, छोटे छोटे फर धर डारिस अतना बड़ बड़। हाँ। अउ हेबे एकरा, अउ मतलब मैं हे दे जाम करा रहे हन संगवारी हो, तो अचानक से मतलब कैमरा चालू कर दिस हे, जाम ला देखत रहे हन त मतलब त ओकर सेती गोठियात हन। अउ कुछ भी नहीं है संगवारी हो, बस रमकलिया बसे अउ भाजी है। अउ अभी पानी वानी भी नहीं गिरत संगवारी हो अच्छा से, ओकर सेती अभी कुछ बोए भी नहीं है। अउ बोर है ना, तो एक ए साइड में बोए है बस, पानी मतलब नहाथे खोरथे ते वाला हाथी में। अउ हाथी है संगवारी हो, बोर है मतलब धुरिया में है ना जी, यहाँ से। हाँ ना। हाँ, धुरिया में। अउ संगवारी हो, एकर बेग ला यह कैसे लटका दे हे, देखो ये दे, मतलब ओकर बाप के डर में। नहीं संगवारी हो, मतलब मैं लेके आए हूँ जगह, मतलब घर जाबो चल कहिके केहे, त एक ठो ब्लॉग बनाबो कहिके एती आइस हे संगवारी हो, मैं धरे धरे लेके आ गई हूँ। अउ मैं कुछ भी नहीं संगवारी हो, बस आधार कार्ड, राशन कार्ड मन है, डॉक्यूमेंट्स मन, अउ कुछ भी नहीं है। अउ बैग में ओकर सेती वह बतात ही तो मन ला मतलब धर के आए तक। अउ ई ओकर सेती जगह लेके आए हूँ संगवारी हो। अउ लकड़ी कतका राखे हे रे तोर मम्मी घरे? अउ बहुत सारा है, मतलब अतनी असन ह बचे है घर के अंदर में, पूरा रख डारे हैं बरसात में पूरा सीजन काटे बर। एकदम भाई, एको दिन लेग देही हमरो घर एको गाड़ी भाई। तो ते बोलबे ना जी, ओमन तो खरीद के लेके आए हैं 5000 एक टाली, अउ मतलब जोर के लाबे अपन तो खुद बहुत ज्यादा जोर के लानबे, अउ दूसरा जोरही त थोड़े जोरही का, पूरा ज्यादा नहीं जोरी ना भाई, अपन पैसा से। आ देख ना, तोर मम्मी घर के भांटा फरत हे ओदे। हाँ, फरे सादा सादा संगवारी हो, सफेद वाला भांटा ही दे। ना। ये भांटा अच्छा भी लगथे एक नंबर, अउ सबसे छोटे कारा वाला अच्छा लगथे संगवारी हो, अउ बाकी भांटा तो अच्छा नहीं लागे, कोनो में तो बीजा भी रहथे, बहुत ज्यादा अच्छा नहीं लागे। अउ ये वाला भांटा बहुत अच्छा लगथे संगवारी हो, मतलब ये अतना सन पेड़ है तो दू झन है, मतलब खाए दू तीन ठो होते के लिए हो जाथे। ओमन ला आलू वाला डाल के बनाथे, अउ भांटा अउ मतलब बरी वरी भी डालथे, त अच्छा लगथे। अउ एके ठो बनाबे तो भी अच्छा नहीं लगे संगवारी हो, मिक्स सब्जी बनाबे तभी अच्छा लगथे। तो संगवारी हो, हमन हा आज आ रहे हैं नावापारा ब्लॉक आ रहे हैं, तो का कहते हो, राशन कार्ड ला हमर बड़े बाबू के नाम में जोड़वाए बर आ रहे हैं। काली भी आ रहे हैं तो नी बने रहिस जी, तो आज लटपट 3 बजत ले बनिस हे, मतलब बड़ा परेशानी में बनाए हन हमन, 7 बजे के आ रहे हैं संगवारी हो। मतलब अब्बड़ तमाशा में बनथे, कहीं चीज लाबे बनवाबे तो। हमन लइका के चौर कार्ड ला आज नाम में जोड़वाए हन। असोदा सन आ रहे हैं, हमन सुबह ला आ रहे हैं ना असोदा। हाँ। तो अभी हमन ह घर जाबो तो लेट हो जाही कहिके हमन ब्लॉग ला बना दे रथन, टाइम मिल जाही तो डाल देबो कहिके बना देथन जी। अउ हड़बीड़ हड़बीड़ आए हन इदे, मतलब ये तो मुड़ कान ला कोर डारिस हे, तो मैं तो मुँह ला खाली धोए हूँ का असोदा। मोला पता, ये फल्ली खात रहिस संगवारी हो, एकर जगह टाइम नहीं रहिस सुते सुते। हाँ। अब मोला अभी से उठात हस कहत रहिस, अब बहुत ज्यादा ही खाने वाला है संगवारी हो, मोला कथे मोर से दू गुना है। तो आयन तो सुस्त लागिस जी, पूरा नशा धारे सही। तो ये आदमी ला कथस, ये तो ज्यादा ज गोठियाथे कुछ उटपुटांगेच गोठियाई है। आए दे हमर ससुर घर के पानी, कुआं में पानी भरे हे, देखत हे तो असोदा। नहीं है कुआं में पानी, मतलब यहाँ से कोई यूज भी नहीं करे, मतलब बोर होइस ना तो यहाँ बंद। नहीं, ये मतलब ये ला पाटत हे। ये दे, देखो संगवारी हो, ये दे। ये दे पाटत हे कुआं। अब कुछ नहीं है। हाँ। अउ ये दे, एला काय कथे संगवारी हो, ये काय पेड़ है? नजदीक से देखा तो तुमन कमेंट करके बताओ संगवारी हो। अउ हमर कोती ते एला कुछ तूत बोलथे। हाँ। अउ आप मन काय कथे तो बताहू। अउ एला एक ठो काय फल भी कथे जी। तूत न तूत तो कहीं। हाँ, नहीं, एक ठो काय फल कथे। अउ ये दे केरा भी है संगवारी हो। अउ ये दे कोचई भी है, बहुत सारा। कोचई पूछना है, ये केरा ला पूछ संगवारी मन ला, केरा ला काय कथो संगवारी हो का ना? हाँ। आदमी मन ला बोंधू बनाथे। नहीं बनाथे जी, मतलब बहुत आदमी ल पता नहीं है तूत के मतलब काला, तो मैं मतलब कभू कभू तोर से काम करे जाए हूँ ना, तो मतलब मोर पहचान आ गई है, बाकी आदमी मन तो नहीं जानत है। जे मोर बहिनी ल पूछ के देखबे, वो काय पेड़ है तो। जे देखत रथे, जे जानत रथे ना, तेहा ओला राम सेतु फर कथे, काय कथे संगवारी हो, इसने कुछ टाइप के कथे, तो मन कमेंट करके बताहू। अउ मोला तो सेतु फर इसने कुछ कथे। खाए के कुछ तो संगवारी हो, हमन हा आज ज्यादा बड़े हमर ब्लॉग ला लंबा नहीं रखन जी, मतलब हमू मन ला भी अच्छा नहीं लागत हे, काबर घामे घाम दिन भर घूमे हन समझ जा, घूमे नहीं अन्ने बैठे रहे हन, लेकिन आज मन ह ओतका ज्यादा नहीं लागत हे कि लंबा वीडियो बनाए सकबो कहिके। अउ मोला भी अभी जाना है फिर गाड़ी चलात, वहाँ ले मार्केट में सब्जी वब्जी लेना है, ओकर सेती लेट हो जाही संगवारी हो। तो आज की वीडियो ला अतकी रखबो नहीं यशोदा। हाँ, आज के लिए इतनी संगवारी हो, बाय बाय, नेक्स्ट ब्लॉग में फिर से मिलबो।